अब एकरा हो गइल बा रतौनी, कहत ये धुआं धुआं, शाम हुआ धुआं धुआं। एहे रहा नहीं जाता सब बढ़िया बिस्तर बनाए राजू भैया, चलो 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 जाओ जवानी संभारे। तो का हाल बा भाई लोग, नमस्कार प्रणाम गोड़ लगतनी। तो एक बार फिर से आगे बनी उहे वाला भोजपुरी वीडियो लेके, और यह बार एगो नया नया कलाकार के क्लास लेवे वाला बनी और देखल जाओ कि लोग कैसन कैसन प्रदर्शन करत। भाई गर्मी के तनी पहिलका वीडियो लगावत तो सचमुच में भाई शाम हुआ धुआं धुआं। अब शाम धुआं धुआं काहे ना हो जाई, ना पहले एकरा शरीर पर ध्यान दो। अरे कहना क्या चाहते हो? 50 ग्राम एकरा में मांस होई, हमके जना तक कि 2500 ग्राम एकरा में खून ना होई। आई इतना देह तोड़ तोड़ के जौन डांस करतिया, तो धुआं धुआं एकरा के लौकी काहे नहीं। अब एकरा हो गइल बा रतौनी, ई कहत ये धुआं धुआं, शाम हुआ धुआं धुआं। रतौनी हो गई तो बोल कि रतौनी हो गई। भाई हरेठा जैसा शरीर देखा के सबका के बेवकूफ बनैले बिया। हटावा एकर वीडियो और लगावा तनी गोटदार वीडियो। हाँ भाई ये बात एकदम बिल्कुल सही बतौलू। चलो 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 बढ़िया बिस्तर बनाए राजू भैया, चलो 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 जाओ जवानी संभारे। हाँ भाई सही बात बा, केहू कुछो खातिर परेशान बा, केहू कुछो खातिर परेशान बा। अब इनकर जौन आदमी बा तो कमाए गइल बा, तिनके परेशानी बा कि जवानी इनकर गड़बड़ाता। छोड़ो भाई इनकर जवानी गड़बड़ाए था, और जेके संभारे जाए के बा भाई कमेंट में लिख दे, वो अपन संभारे जाई। ठीक है चलो भाई अगला वीडियो लगाओ। ई देखो भाई इनकर जवानी इतना संभार देले बा, माने केहू कहता कि आओ, आ जेकर आ गइल बा ओकर परेशानी बढ़ गइल बा। अबे साले कभी मैं माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता। तो भाई हो वीडियो कैसन लागल, अगर ये यूट्यूब पर देखत रहो तो चैनल के सब्सक्राइब करो, और फेसबुक पर देखत रहो तो पेज के फॉलो करो। ऐसा ही रंगदार वीडियो हमेशा यूट्यूब पर मनोरंजन के साथ मिलत रही। नमस्कार, गोड़ लागत नहीं।